Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, subscribe this channel for the upcoming videos. तो अज जे लेक्चर में असी सेम एक्सरसाइज सॉल्व कंदासी लॉज ऑफ एक्सपोनेंट टॉपिक जी. तो फाइंड द वैल्यू ऑफ x असां वटि जेके आहिनि x जो वैल्यू असां खे फाइंड करणा आहिनि सम जेके असां वटि गिवन आहिनि. नंबर 1 असां वटि क्वेश्चन है x + 3/2 = 5. हाणे इनके असां खे छा करणो आहे x जो वैल्यू असां खे फाइंड करणो आहे जेको ही गिवन आहे. सॉल्यूशन x + 3/2 = 5 असां सेम रखियोसीं. हाणे असां खे वैल्यू फाइंड करणो आहे छा जो x जो. त x + 3 असां सेम लिखंदासीं. अपान में असां छा आहे 2 2 असां जो हिते छा पियो आहे डिवाइड में पियो आहे असां इन साइड शिफ्ट थींदो छा थींदो मल्टीप्लाई थींदो वञी करे. त असां छा कंदासीं x + 3 असां सेम लिखंदासीं = 5 असां सेम रखंदासीं. हे 2 जेको डिवीजन में आहे छा थींदो वञी करे हेॾे मल्टीप्लाई थींदो त थींदो वञी करे 5 × 2. x + 3 असां सेम रखियोसीं = 5 × 2 छा थींदो 10. हाणे ॾिसो असां खे वैल्यू छा जो फाइंड करणो आहे x जो. त 3 जेको आहे हिते एक्स्ट्रा पियो आहे त असां प्लस जो 3 आहे हुन साइड शिफ्ट थींदो छा थींदो -3. त x = छा थींदो 10 - 3. x = 10 - 3 छा थींदो वञी करे 7. ही फर्स्ट क्वेश्चन जो आंसर थियो x असां खे छा मिलियो 7 मिलियो. सेकंड क्वेश्चन असां वटि छा आहे सेकंड क्वेश्चन असां वटि आहे 6 × x = 36. हाणे असां 6 × x = 36 सेम रखियोसीं. पहिरें असां 36 जा फैक्टर्स कढंदासीं. तो 36 जा फैक्टर्स असां खे मिलंदा 6 × 6. असां खे 36 जा फैक्टर्स असां खे 6 बेस में लिखणा आहिनि छो त असां खे पावर कंपेयर करना पवंदा छो त असां खे जेको बेस गिवन आहे हिते उहो कहिड़ो आहे 6 गिवन आहे. त असां 6 वारा फैक्टर्स लिखंदासीं. हाणे 6 × 6 असां छा थींदो आहे 36. त असां लिखियोसीं 6 × 6. हाणे ॾिसो 6 इन ते पावर खणो 1 ऐं इन ते पावर नेक्स्ट नंबर ते बि 1. त 6 × x = छा थींदो वञी करे 1 + 1 2 थींदो छो त बेस सेम इन पावर असां छा कंदा 8 कंदा. त 6 पावर 1 + 1 छा थींदो 2 थींदो. हाणे ॾिसो जेकॾहिं असां वटि बेस सेम हूंदा आहिनि असां पावर छा कंदा आहियूं कंपेयर कंदा आहियूं जॾहिं असां वटि इक्वलिटी साइन हूंदी आहे. त असां वटि बेस सेम आहिनि असां पावर छा कंदासीं कंपेयर कंदासीं. 6 × x = 6 ^ 2. If bases are same then we compare powers. And base असां वटि सेम आहिनि असां पावर छा कंदासीं कंपेयर. त x जो वैल्यू असां खे छा मिलंदो x = 2 थी वेंदो. x = 2 असां वटि आंसर आहे. नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 2 ^ 5 × 2 ^ 3 = 2 ^ x. सॉल्यूशन में असां सेम लिखंदासीं 2 ^ 5 × 2 ^ 3 = 2 ^ x. हाणे ॾिसो असां वटि लेफ्ट हैंड साइड में बेस आहिनि ॿिन्हिनि जा सेम आहिनि पावर आहिनि डिफरेंट आहिनि. त असां छा कंदासीं बेस हिकु दफ़ा लिखी पावर ऐड कंदासीं. 2 असां लिखियोसीं फर्स्ट जो पावर 5 सेकंड जो पावर 3 पाण में ऐड कयासीं 5 + 3 ठीकु आहे = 2 ^ x सेम रहंदो. हाणे 2 ^ 5 + 3 छा थींदो 2 ^ 8. 5 + 3 = 8 = 2 ^ x. हाणे इन में ॾिसो तव्हां ॿिन्हिनि जा बेस आहिनि सेम हिन जो बेस 2 आहे हिन नंबर जो बि बेस आहे 2 आहे ऐं पावर असां छा कंदासीं कंपेयर कंदासीं छो त बेस सेम हूंदा आहिनि असां पावर छा कंदा आहियूं कंपेयर कंदा आहियूं. इफ बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर्स. त असांजो थींदो वञी करे 8 = x या वरी असां लिखंदासीं r(x) = 8. त x जो वैल्यू हिते बि असांखे डिटरमाइन थी वियो जेको आहे 8. नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 4x - 5/7 = 5. हाणे इनमें बि असांखे x जो वैल्यू फाइंड करणो आहे. सॉल्यूशन में असां सेम लिखियोसीं 4x - 5/7 = 5. छा थींदो वञी करे ही जेको 7 डिवीजन में आहे त हुन साइड वेंदो शिफ्ट मल्टीप्लाई थींदो वञी करे छो त हिते डिवीजन में पियो आहे. 4x - 5 असां सेम लिखियोसीं = 5 × 7. ही डिवाइड में आहे असां इन साइड शिफ्ट थींदो मल्टीप्लाई में थींदो वञी. 4x - 5 = 5 × 7. 4x - 5 सेम लिखियोसीं 5 × 7 असां छा थींदो वञी करे 35. त हाणे असीं छा कंदासीं माइनस जो 5 जेको आहे असां राइट हैंड साइड शिफ्ट कंदासीं त थींदो वञी करे 4x = 35 + 5. माइनस जो 5 हुन साइड वेंदो +5 थी वेंदो 35 + 5 असां छा थींदो 40. त 4x = छा थींदो 40. हाणे असांखे वैल्यू कंजो खपे सिर्फ़ु x जो त 4 हिते मल्टीप्लिकेशन में इज़ाफ़ी आहे असां 4 खे हेॾे छा कंदासीं शिफ्ट कंदासीं त डिवीजन में अची वेंदो मल्टीप्लाई वारो डिवाइड में अची वेंदो. x = 40/4. 4 जो टेबल 4 ते 1 टाइम 4 जो टेबल 40 ते 10 टाइम्स 1 4 दा 4 0 असां सेम नोज़ी त असांजो 10 टाइम्स टेबल वियो 40 ते. x = असां छा थी वियो 10 थी वियो. उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे a ^ x / a ^ 4 = a ^ 3. हाणे हिन जो सॉल्यूशन असां फाइंड कंदासीं. हिन में बि असांखे x जो वैल्यू फाइंड करणो आहे. हाणे इनखे सॉल्व करण जा ॿ मेथड आहिनि. त पहिरें मेथड नंबर 1 ते असां ॾिसूं था कीअं सॉल्व कंदासीं. a ^ x / a ^ 4 = a ^ 3 असां सेम लिखियोसीं. हाणे डिवीजन माना हे छा आहे फ्रैक्शन आहे असां फ्रैक्शन में चेंज कंदासीं a ^ x अपान में a ^ 4 = a ^ 3 थी वियो. हाणे ॾिसो जेकॾहिं हे हिते a ^ 4 छा आहे डिवाइड में आहे जेकॾहिं हिन साइड असां शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड असां छा थींदो वञी करे मल्टीप्लाई थींदो
मल्टीप्लाई बाय a पावर 4 लिखियोसीं a पावर x सेम इज इक्वल टू a पावर 3 भी सेम तो हे जेको डिवीजन में हुयो असां वो छा कयोसीं मल्टीप्लाई कयोसीं राइट हैंड साइड ॾे मल्टीप्लाई बाय a पावर 4 हाणे ॾिसो a पावर x सेम इज इक्वल टू हाणे इन ॿिनि नंबर जा बेस साइन सेम आहिनि पावर छा थींदा ऐड थींदा a पावर 3 प्लस 4 थींदो वञी करे त a पावर x सां सेम लिखियोसीं इज इक्वल टू a पावर 3 प्लस 4 छा थींदो 7 a पावर 7 थी वियो हाणे असां वटि बेस सेम आहिनि असां पावर छा कंदासीं कंपेयर कंदासीं त असां वटि इफ बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर्स त x इज इक्वल टू असां वटि छा थींदो 7 थींदो x इज इक्वल टू 7 नेक्स्ट असां वटि मेथड नंबर 2 आहे जो मेथड नंबर 2 छा आहे बाय मेथड नंबर 2 a पावर x डिवाइडेड बाय a पावर 4 इज इक्वल टू a पावर 3 हाणे a पावर x डिवाइडेड बाय a पावर 4 लिखियल आहे जिनके फ्रैक्शन में चेंज कंदासीं a पावर x अपॉन में a पावर 4 इज इक्वल टू a पावर 3 हाणे असां पढ़िया हुआसीं रूल हिकिड़ो जॾहिं बि ॿ नंबर जंहिंजा बेस सेम हुजनि उहे डिवाइड थियल हुजनि फ्रैक्शन जी फॉर्म में ठीकु आहे ऐं जा पावर डिफरेंट हुजनि पोइ असां छा कंदा फर्स्ट वारे मां पावर जेको आहे सब्ट्रैक्ट कंदा सेकंड वारो पावर असां छा लिखियोसीं a पावर x अपॉन में a पावर 4 हिन ॿिन्हिनि जा बेस सेम इन पावर छा आहिनि डिफरेंट आहिनि त असां पावर मथियो लिखी करे a पावर x फर्स्ट वारे जो पावर लिखियोसीं सब्ट्रैक्ट कंदासीं सेकंड वारो पावर -4 लिखियोसीं सेकंड वारे जो पावर इज इक्वल टू a पावर 3 सेम इज इक्वल टू a पावर 3 हाणे a पावर x -4 इज इक्वल टू a पावर 3 हाणे हिन में ॾिसो तव्हां बेस सां वटि छा थी आहे असांजा सेम थी आहे पावर असां छा कंदासीं कंपेयर कंदासीं इफ बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर हाणे थींदो वञी करे x -4 इज इक्वल टू 3 छो त फर्स्ट वारे जो पावर छा आहे x -4 ऐं सेकंड नंबर जो पावर छा आहे 3 त x -4 इज इक्वल टू 3 थींदो वञी करे हाणे असांखे वैल्यू छा जो खपे x जो त असां -4 जेको आहे उहो राइट हैंड साइड शिफ्ट कंदासीं -4 वारो छा थींदो वञी करे +4 थींदो वञी -4 छा थींदो वञी करे राइट हैंड साइड शिफ्ट थी करे +4 थींदो त x इज इक्वल टू 3 + 4 x इज इक्वल टू असां वटि छा थींदो 7